लोग यहाँ देख कितनी गर्मी लग रही। कई हो बहू, ई को नहीं पता किते चली जात। बिजना ले आइए तना, कितनी गर्मी लग रही है मोय बिल्कुल। का नौकरानियां समझ रखो का, खुद उठो ले लो जो चाने सो। देख तो कैसी है बोल रही। जैसी बोलने चाहिए, या ढोलक सी तान के बैठ गई, पसाय गई, और कहन लगी तुम जो लियो, बो लियो। का लिया, नौकर लगे का? देख, मोए ऊपर चिल्ला ना, ठीक है, आराम से बिजना दे दे, मोय गर्मी लग रही है। ए चिल्लावे की दुकान, शांत रह, ठीक है? ओह नो! इधर टेंटुआ दबा दे भाई। ओ मताई हरो, जा मोरो टेंटुआ दबाउन लगी है। जब तक मोरो आदमी रहो, जो मैंने जौन सी भी चीज मंगाई, उने मोए हाथ में लेके दओ। ओ आज तक मोए टेंटुआ की कहन लगी है, नहीं? कहन नहीं लगी, दबाई दे हैं। होश से रइयो जा, जब मैं आज ना मारो। तुम ज्यादा मुँह ना चला, आराम से जो चीज मैंने कही बा उठा दे, बस मुँह से निकल नहीं भर रहा, सो मैं कह रही। ये ढोलक हमने तान दई का, जो हमने तानी वैसे मंगा ले। चल। ते पसाय गई ना कि जे लिया, बिजना लिया। तू सुन, ज्यादा मुँह ना चला कर, जैसो कही जा जैसा सुन लई ना, नहीं तो पछाड़ लगा दी मैंने। जा कह रहा है, चल गओ मोबाइल। आओ, चल गओ। तो अब उठ के बैठो, मत आइए तुम्हारी समझा लो, ठीक है ना? मैं ढोलक सी तान के पसरी हो, जौन हम पे हुक्म सी चलावे लगी। अरे तो अबे मम्मी प्रेग्नेंट है, अब काम धाम का ऊपर होने हैं, कते कह जाएंगे। सो का मैंने कह दो। अब बोल। अरे तो इते का कौन ते उबारी ना बोल, काम करेंगे टेम टाम पे। वो बस की नहीं है, पल पल में उन्हें पानी चाने, बिजना उठा दो, चाय ले आ दो, हैं? इतने ज्यादा नखरे नहीं हमें झेल पाने, ठीक है ना? कासे जो नहीं तो बीमार रहो, खटिया पे डरे रहो, इतने तो ऊके नहीं करने, जितने इनके करने पे। ते गोए नोई रही, बाप नोई ते के गोए रे हवा लगे। वो नहीं करने हुआ, समझा दो, अपना खुद कर लेंगे। दिमाग खराब हो जाएगा, मैं माँ। हमारी बिल्कुल तो खा तो ले ही बिल्कुल ढंग की नहीं कहूँगी। मोला मोना चलाना, ते नहीं दई सो बत्ती सी तो आता जे बोए। एक काम करो, तुम करो अपनी मताई की। हम तो बिल्कुल उम्मीद ना रखियो कि हम तुम्हारी मताई को छुपे हैं। जा हट तो घर में। हम तो हटाई जे तैसे। हमें कोनी की सेवा करने, जो ना भाई एक बटा दो है तो तीन हो जावे। ऐ तो बात भगवान की देन है, जब होने तो होने हैं। भगवान ने अपने मन से नहीं दे रहा, जब तुम्हारी मताई ने करम करे होंगे, जब तो भाव उठते। क्या सोच है रे तेरी? अपने नागन लठ उठा के दे तो भाई मारे एक में। इको दिमाग, ई औरतन को दिमाग एक का ही होत। नई बहुअन के घुंघटा हिराने लगे, जब से जेठे बहू बोले आने लगे। का गोविंद, सुन तो। कोई? एक बात कहाँ तोसे। का? बैठ तो। ले बता। बुरा तो ना माने। सास के बुराई बात ना कज्जे, नोनी कज्जे। हाँ, नोनी के। का, का? पहले मूड़ पे हाथ धर कि हम बुरा ना माने। अरे, सास के हाथ मत ले। और जा कई, कई, हैं। तो एक बार पापा बन गए का? काय किया? सही तो किया सास के। का सही किया? मैं लात दूं तो पटवार बन जे। वो काय? तो बाप तो मैं गा, वो तोई मताई 6 महीना पेटा टांगे। हम शायद थुथरी टोड़ा है तोई, सुन ले। हमें अकेले थुथरी टोए से का हुज्जे, पूरे गांव कन को मुंह तो चुप कावा लो। हम गांव कन की ऐसी तैसी कह दें, अगर हमारे घर को तई नजर आई तो। हम बता दे, आज तो बता दे, आज तो तेने हमसे कह लई सो कह लई, क्यों वो ना कह लिए ते। मैंने तो इसे कही कि गांव में चर्चा चल रही थी, सो मैंने तोसे कही। कौन बाप है कत्तो, कौन है कत्तो? हम के लात धर के फाड़ा है, उनकी मताई और बेने हम सब एक कह दें। वो तो नीमता है आदमी जो है, ते सो होता ही कत्ते मनी आलो आदमी बैठे थे। जौन माते हो, जौन मुखिया हो, जौन पंचायती हो, तो हम इत्ते तो गिंड ने अगर हमारे घर को नजर चलाई तो। और अभी तो रुको। आ लेने देने। आज की हाँ। हाँ, तो आज के बाद सोच समझ के बोलिए। बहू की आंख में गई, बा दोस्ती हमें नहीं करने, सुन लई। अब दोस्ती पे काया पहुंचो? ए सास के ऐसी बात के आए, तोई मताई हम अपनी मताई मानत, तोई बेन हम अपनी बेन मानत, और सास के ते हमारी मताई हो ऐसा बोला। अरे तो भज्जा मैं कौन गलत कह रहा हूँ? गलत सही तो कह रहा है। सही क्या किया थे कोई? ध्यान धरिए आज के बाद। हाओ प्रभु, भाग जाओ। सास के हाओ, मताई खां रोक नहीं रहा, दूसन हाँ रोक रहा है। की हाँ रोको? पूरा गाँव तो फिर रहा। लाल रंग डारे, हरी रे रंग डारे, और रंग डारे केसरिया। काय गोविंद, पापा सही है तुम्हारे? हमारे पापा तो कब के स्वर्ग सिधार गए। अरे बे दूसरे वाले। कहा के देख, नो ना बोलेंगे हमसे, या तो बोले ना, हमने बता दई। अच्छा, कौन सो हम बोल रहे हैं? तुम्हारी तो मताई बुलवाउत है। देख, मैं रापट रापट मारने, भाई मताई बाप ले चिल्लियात भगत जे हो। सुनो, ज्यादा जे रापट रापट हमारो ना सुनाओ, ठीक है ना? बताओ जे, तुम्हारी मताई के करम नहीं है, पतो का है? कौन को आ जब दूसरो बाप हुज्जे जब तो। देखो, हमें गुस्सा बहुत तेज चढ़े, हम अभी बिछा दें तुम्हें, हम बताओ क्या हमसे बोले ना गए। की हाँ बिछा है सो? बता पूरा। अरे यार, तो शांत रहेंगे जब कत जाए हम। पूरा गाँव लगो थूकबे, थू थू कहबे के लाने, सो का करो? की हाँ बिछाओ बता। हाँ, थूकन दे, हम थुकवा लें, लेकिन हमसे बोले ना गए तुमन, हम बताओ क्या। बहुत बेशरम है, कहत के थूकन दे। हमें का करना, हमने तो बतावा है। सास के, पूरे गाँव एक ही पहाड़ो लेके बैठ गए। बैठे ना, और का करे बताओ? हाँ, तो हम कर लेवें जी के जो करने होए। तुम्हारा का करना है, जैसे ही तुम्हारी मताई के लक्षण, जाने कहाँ करिया मुँह करवा के आई, तो टांगे फिर रही डबल जात हो। मेरे साथ अन्याय हुआ है। तुम भाग जाओ, नहीं तो हम बोलते हैं पत्थर। आओ, जा रहा, जा रहा, जा रहा। पत्थर पटक दे हम, हाँ, मूड़ फोड़ आए। हमें का करना है, वो तो हमने बता दा, हाँ। जब मताई हमें मारवा के छोड़े। ना तो कछु बताओ ता, सो टेम टेम भर चिल्लियात, टेम आवे वे बताएं। इते हमारा सो बोले मूड़ खा लेत गाँव में। दिमाग खराब हो जाएगा, मैं माँ। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है। का चाची? का बेटा? तुम तो अच्छी है फिर रही नई बहुअन घाई का? कैसी नई बहुअन घाई? अब तुम जाई ले लो, बहू के होने चाहिए तुम्हारे, और तुम्हारे होवे लगे, बहू के हो नहीं रहे। रुला दिया आपने। तुम्हारी कहाँ कछु का, और जाके रहे होने तो चाहिए चाहिए, और दूसरी बात जाके चाचा हमारे जाने कितने दिन हो गए, और तुम सो जा ढोलक तने फिर रही, तुम्हें शर्म नहीं आई? अरे बेटा, ई में शर्म की बात का है, अब बता। हाँ, तुमने तो बड़ा पुण्य को काम करा। अरे, अगर मैं होती तो मैं तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाती। बेटा, मैं तुम्हें का बताऊं, बता दे हाँ, लेकिन टाइम आवे पे। टाइम आवे के तुम का बता, पूरो गाँव तो तुम्हारी नाक पे ऐसो करो, थू, पूरे गाँव में बता दे अभी बेटा, कहाँ टेंशन ले रही? सो अबे बता दो ना, कौन के संग जे गुल खिलाउत रही? कौन है तुम्हारा आशिक? कौन के संग या जे रंग रलियां मनत रही? कैसी क्या है मोड़ी? कैसी बोल रही है? तो मैं बड़ी हूँ तोसे के तैं बड़ी है? बड़ी तो चाची तुम हो, अकेले लगती नहीं हो कि तुम बड़ी हो। राम जी, तुम्हारी बहू है ना, बस सब में साजी है, लेकिन बेचारी के होत नहीं है। देख। ये फिर मैं कह जा रही, ज्यादा ना बोल, बस ठीक है ना, जितनी है उतनी रह। अरे रन तो दे, मैं नहीं बोल रही, पूरे गाँव की लुगाई बोल रही। मुँह बंद करके का करो तुम? पूरे गाँव की तो ऐसी हमने बताई नहीं, ऐसी करे थू थू। इतना से चली जा, जिते जा रही, ठीक है? मैं तो जा ही रही। देख तो जी, आजकल की मोड़ी कितनी बनती, कितना मुँह चलाते ने, लेकिन मैं टाइम आवे पे सबको मुँह बंद करवा हूँ। देख तो, मुँह पथरा मारन लगो, खुद के करम साजे नहीं है। का होगा? अरे कछु नहीं होगा, बनिया बा काकी। हाँ। उको लड़का हतो दोरे में बैठो तो, तो मैं उसे बात कर, मैंने कह दी कि काका तो तुम्हारा पापा कैसा है, तो बस, बहुत ऐसी कहाँ कह दी तैने? एक तो तने तो एक पैक सेंट सही गया कही। अबे मोए उकी मताई मिली थी, गड़ाई लेके जाती, उन्हें कुछ कैसी कही, मैंने कि थू थू तेरी शकल पे थू, ऐसी कही। राम दे, इतने बेशरम है जी और हैं। वो तो जानी लगे कि बहू कैसी घर में निभा है। कोनो हो तो ना सुन, जाने कब की भग जाती छोड़ छाड़ के। नहीं तो यहाँ जहर दे देती। देख तो बहू लोग की बेचारी की बदनामी हो रही। राम दई री, मोए तो पता शर्म लो लगत कात में भी, अगर उकी बहू कहत होती जे काम, तो मान लेते गए, नहीं नवेली या ले आजकल की यहाँ तो कहती हैं, देख तो अध बूढ़े में बाल बच्चन वाले, नाती नवासन वाली होन चाह रही है, हो जाते बहू के तो ले, नाती नवासी तो हो ही जाने थे, वहाँ बगैर रात चढ़ो बता। का करने माँ, राम तो दे, उके सही में इतनी क्षमता है झेलवे की, झेलन दे। और देख तो री, बताओ तो के का कहो तो उको बाप है, कुल साल में आएगा नहीं पहले। मोए नहीं पता, मैं जाके आई, मैं तो जा मम्मन के दी, मैं जाके आई। साल है कहाँ पे महीना की काट तो कछु महीना निकले नहीं है। मोए नहीं पता, पता है, मोए तो जो लगा कि बिजोनू के लायक है, उके दोस्त पूछे कही तो मम्मी की का बात होने पता कैसे टाइम लगा तुझे। का करने माँ कहन दे, तैं किधर जा रही? मैं तो तहीं जा रही थी ना दुकान पे, रिश्तेदार आ गए तो ना पैसे लिया। हाँ, जा चली जा ले। क्या कहते जाई? मैं अब घर जा रही। ठीक है, जा चली जा। हाँ। कल आज बैठबे हैं। हाँ। मेहंदी लगा दीजिए मुँह काल। अरे लेके रख लीजिए तीन चार ठज्जा। बस मूली ऊली वाले हमने। हैं? हाँ, सही। हाँ, ठीक है, बाय। हाँ, बाय। लोग यहाँ देख कितनी गर्मी है, बिल्कुल खा जा रही है गर्मी तो। मम्मी। काय? आज हमारी एक बात को जवाब दो तुम, नहीं तो या तो तुम जिंदा रहो या हम रहें। क्या सवारे कह रहे हो? आज तक तुमने जो बात कही हमने मानी, आज रामधई हम अपनी जान दे दें नहीं तो। अरे सो बता तो बात का है? ना बात है छुपाइयो ना, आज हमें जवाब चाने या नहीं चाने। हाँ, मैं जवाब सही सही दे, हम वो बता का है। तुम जो बताओ। हाँ? हमारा बाप हो, मरे तो हमें पता नहीं है कितने दिन हो गए। हमें नहीं है ध्यान, लेकिन जो बाल बच्चा कीको है? अरे बेटा, कैसी बात कर रहा है? टेम आहे तो सब पता चल जाए है। हमें अबे सुनने अबे। मैं अबे नहीं बता रही है, समय पे सब कुछ बता दे हाँ। आज हमें सुनने, नहीं तो आज तुम मरो के हम मरें। देख, ज्यादा मुँह ना चला, मताई से ज्यादा मोई मुँह ना लग, ठीक है ना? आराम से निकल जा, जेते जो काम कर रहा हो, जो काम आ दो तो। हम गांव में कर नहीं पाए। काय? ना कछु। ना कछु। हमें जवाब चाने या नहीं जवाब चाने? भाग जा आराम से, नहीं तो मैंने एक रापटा मारो। मैंने कह दे कि टेम आए तो सब बता दे हम। अब नहीं बताओ। नहीं बताओ। देख तो भगवान, जो बात पूछत तो, और मैं अब मैं सोच रही कि अब कहाँ बताऊँ, एन टाइम पे सब बता दे हूँ मैं यहाँ। लायक ना सब हाँ, और जिन जिन के जी मुँह खोल रहे, इन सब हाँ, फिर बताऊँ मैं ढंग से। अबई बताओ ना, कबे बताओ तुम, जब हमन के चेट कर दो ना जे, कि जब आदमी गाँव को जिंगन ना दे हमन है, हका तो पानी भरे भी जाओ तो गाँव की लोग थूकती है मुँह पे, तुम्हारे कान। सुन, ज्यादा मुँह ना चला, मैंने एक बार कह दी कि मैं बाद में बता दे हूँ, बता दे हूँ, कहाँ खा जा था बिल्कुल। बाद में बताओ, नहीं तो अबे बताओ ना। अबे नहीं बताने यहाँ। हाँ, कहाँ बताओ? सत्ता जगह मारो हुज्जे मुँह, डोकिया खाई। Oh no! कहाँ बताओ? हाँ, जैसो तै कहा, ओसो ठीक है, ठीक है, मैंने 17 जगह मुँह मारो बस। वो तो यही कहना कि तैं हती थी छिनान, ठीक है? अबे रो तो नहीं कोई सास सास को मर्यादा कहत है। अब मर्यादा मोए सर के ऊपर से पानी निकलेगा, ठीक है? कैसे गाँव में हगबे जा, सो लोग कुछ 17 बनने की बात है कहती, पानी आ जा सो, गोबर डाले जा सो। मैं तो सुन सुन के पक गई, मोए कान चुर गए। चुर गई, सुन लई, तने सब कछु कह दी, मैं सब कछु हाँ, ठीक है? अब बस मोए लो से इतने से आँखन से सामने से दूर हो जा। अरे भगरी, तो लेके बैठने भी किया है, वो यही से तो इज्जत नहीं कहत मैं, यही से जो ढुलक की वजह से, नहीं तो इज्जत ते मोए सर पे होती, अब नहीं है ते मोए सर पे। बैठी रह। अरे बेटा, मैं सरई पे बैठा, त टेंशन काहे ले रही है? बस टेम भाई आऊंदी, मैं तो टेम को बस देखे हूँ कि कब आ रहा टेम। कब नहीं आना टेम। अरे डायन, मैं कहा जा जो जीजी है, जो जो बोले सो बोलत जाओ, मैं आराम से सुनत रहे हूँ। फिर बताओ मैं इनकी जब आँखें फटी की फटी रह जाए ना, बस मैं आराम कर लूँ, थक गई मैं तो सबसे। सुन तो। ओए। ते अपनी लुगाई समझाउत काहे नहीं है बिल्कुल? देख कितने अपशब्द बोलन लगी मुँह से। अरे तो अब ऊके बोलबे के दिन है, अब तुम्हारे करम निकर रहे। प्यारी समझ गई। काय के करम निकर रहे? मैंने देख तो कितनो समझा दो, तुम ना कितनो समझा दो कि जोन दिन सही टाइम आ जाए, मैं सब अच्छे से सब सही सही बता दे हूँ, लेकिन तुम ना उनके मुँह में जाने का भूसा भरो कि का भरो। वो जन्म के पाप निकर रहा तुम्हारे, वो कछु नहीं निकर रहा है। जो नहीं के बता देवे, सो सभी खात दूर हो जाए। मुँह में कहाँ चपाए बात। तो अबे नहीं बता सकत ना। कुंती कैसी बात है का मुँह में? बस अपनी लुगाई समझा लज्जे कि मुँह से बोले ना ज्यादा बस। उनने उतनी बड़ी महाभारत कहवा दई थी, अब तुम कहवा दो घर में महाभारत। महाभारत नहीं, सब कछु हो जाएगा ज्यादा कहे सो, ठीक है ना? मैंने कह दी, मैं नहीं चाहत कि ऊके ऊपर मुँह हाथ उठाने पड़े। बे हती कैसी माता हती उनके पाँव पाए। हाओ जा, तुम्हें तो समझा दें, तुम और बोलो आओ। हाँ, तो मुँह से उल्टो सीधो ना बोले, नहीं तो अगर मैं बोलवे पे आई ना, तो बा जाने उको काम जाने। मैं का कर लज्जे, मैं ही टंगू जात। ओ मताई, मैं तो मरी जा रही रे, कौन लुभाऊ चला रे। ओ बाप रे। ओ बहू, कहाँ गई ते? ओ राम रे। अरे बा मम्मी लगी क्लब में, चली जा नांगन, इते बगल में का कर रही बैठी? तुम्हें ज्यादा पई तो खुद चलो जा, जा। हमने जाने नहीं आवता। तो मोय जाने नहीं है, मैं जाबे बा नांगन। कुलत कुलत मोय बस की नहीं है। मैंने कही थी कि जा ढोलक सी तान के पसार जा हमारे जी हाँ, हैं? वो अपने मन से सहम नहीं आवता, बहुअन की हुआवे के टाइम पे सांसें हुआवे लगी। इतने में तो वो चुल्लू भर पानी में डूब के मर जाओ चाहिए। चुल्लू भर का जाओ गड़ई भर दे दो, उमें डुबकी लगा के मर जावे दाई। हमारे लो नहीं जी हाथ पाँव चलने, ठीक है, ऊ लो जाके चला गए। पी पराते में सब हाँ देखने आउत। चल, नन तो भगवान लो माफ ना कहे। भगवान तो हमें कह दे माफ, ठीक है ना? जो उनके संगे जो छिनारपनिया कहत रही, वो यहाँ बुला लेबे, सो वही कह देबे इको काम, ठीक है? हमारे बस की नहीं है। तो मूड ना खा, वैसे ही हमारा दिमाग खराब है, चल। हम नहीं जा तो नहीं जा, ठीक है? इतने नहीं जाई तो मैं तो जा रहा है। हाथ लगा लीजियो। हाँ, जो गर्राटपन कर रही थी खुद। देखो दाई मन ना जावे, नहीं तो मोए ऊपर को इल्जाम है, दुष्टन कहूंगी। ओ बहू सुन तो ले, ओ मताई री, कोरऊ नहीं सुन रहा हो ना तो एक लड़का है ना बा, कहाँ गई? ओई, ओ मताई री, मरे जा रहे रे। अरे लुवा चल रे, लुगियाने बैठ गए थे। तो बता कौन बाप ला लुवा जाने? ऊ बाप ला लुवा जा। अरे राम रे। पहले ऊ बाप का नाम बता दे। ओ भगवान, वो कहाँ गई बाबू? बहू हाँ बुला दे बड़ी हाँ। तुम्हारी को नाने में तुम्हारा कोक नहीं आऊने। कैसा बोल रहा रे? देख तो बोलबे की जगह तो लुवा जाने चाहिए, जैसी तड़प रही मताई। जा कही मम्मी, अब बता दे, अब है देख सब जने। अरे बे, मैं का बताऊं बेटा? अरे रस्सा ले आ, रस्सा में तो टांगे देत। हाँ, ते तो चाहती है कि मैं मर जाऊं। तो हमें अपने बाप का नाम बता, कौन है वो हमारा बाप? हम बोला हुजूर कहने लगिए, उके चैनल में क्या जाइए? कौन के आ जाओ? अरे बेटा, मैं तो बताऊं, जब मैं 2 महीना पेट से आती थी, जब तोरो बाप मर गा तो। सज्जवे ना बता पाए। वो बाप ने मना करी थी कि अब हैरान न करियो कोनो बाल बच्चा ना। रान दे, रान दे, मताई के फालतू में बतकाए ना का, ठीक है? झूठ की भी कछु हद होत। हमारे मूड़ पे हाथ धर दे तो हम जान गए। राम नहीं लाका तोरे मूड़ पे हाथ धर के कह रही, तोरे बाप ही को आओ कोनो नहीं। तुम्हारी ना सो जा, का बात है? हमारी मताई ने हमारे मूड़ पे हाथ नहीं डालना। वो झूठी कह रही, ठीक है? ओए हार के यार लो जिंदगी में नहीं धाओ, एक दवा धाओ तो हाथ, बिल्कुल सत्य करी थी बात। और दन तो दियो। बेटा रामदई, मैं सही बोल रही। चल तो बाहर हो, लुवा चले, उठा। लुवा चलो रे, नहीं तो मैं जाऊं। अभी डंक नहीं है, का कौन विश्वास हुआ सकत? नहीं हो सो तुम्हें ले जाओ, हमारे बस की नहीं है। अरे बेटा। उठाए ते का दे? लुवा चलो। लुवा जाओ, और तुम वहां से आना पे हम आगे चले जाए। पता चले पनवेसी माता, तुम सच्ची हो, चार चढ़ा नारियल, 1 किलो चढ़ा भोग पैसा। अरे तो ये पाप है, बिल्कुल मम्मी सत्य कह रही। मार जावे। हाँ, एक दाय जबे धाओ तो मूड़ पे हाथ के, एक दाय अबे धाओ। ते अस्पताल चली चल सीधी, नंता जिंदगी में मूड़ पे हाथ नहीं धाए। तो हमें अस्पताल नहीं जाना, हम तो जाओ, वो प्यारी माता जा तो मैं जावे। सुनाई दे जावे कि मैं गई। तू ही मताई मैं जावे। हमने मामा, हम चल रहे। नागन सी जा। अपनी अपनी मतान पे सवा विश्वास हो।